सीताराम, जय जोहार संगवारी हो। कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हौं कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। तो आज के सुबह के शुरुआत हो चुके हे और मैं हा सुबह सुबह नाश्ता करे के बाद चाय पियत हौं। अभी चिंटू चल दिए हे स्कूल, जीतू जी गे हे छोड़े बर। और आज सुबह के नाश्ता म बने रहिसे पोहा, जो कि चिंटू रात को ही बोल दिए रहिसे। अम्मा मेर मैं फोन म बात करत रहेंव ना, तो अम्मा बताइस हे कि मैं पूछेंव, "खाना होगे तुँहर मन के?" अइसे करके, त नहीं, अभी नहीं होहे। एदे हमन बइठबो दुनों डोकरी डोकरा, अउ बाकी सब झन तो अभी पोहा खाइसे 6 बजे, अइसे कहिके। चिंटू सुनिच का हे, तहाँ ले, "मेरे को भी अभी खाना है तो खाना है।" त मैं कहिथौं, "अभी नहीं है बेटा, तो मैं कहाँ से लाऊँ, अभी रात हो गई है, तो दुकान बंद हो गया होगा," अइसे कहिके। त कहथे, "सुबह के सुबह ला के रख देना और मेरे बिना बोले मुझे बना के देना," अइसे कहिके कहे रहिस। त फिर सुबह सुबह ओखर जेन इच्छा रहिसे, ओह पूरा होइस हे। और मैं ह फिर उंखर जाए के बाद, उंखर रहत म पोहा खा लिए रहेंव, फिर उंखर जाए के बाद ना आराम से बैठ के चाय पियत रहेंव। और चाय पिए के बाद फिर मैं ह आ गे हूँ किचन के काम करे फिर से। तो अभी फिर से बर्तन धोना हे। ये सिर्फ अभी के चाय नाश्ता के बर्तन हे, जो कि मैं तुरंत के तुरंत धोहूँ, नहीं तो फिर बहुत सारा बर्तन हो जाही। कई बार अइसे म ना इकट्ठा मत हो जाए, कई बार धोए लगथे, नहीं तो बहुत कन बर्तन एक साथ हो जाथे। तो अइसे करके थोड़ा थोड़ा तीन चार बार धो लेबे तो ठीक रहिथे। तो अभी नाश्ता के ला धोए हौं और रात के खाना के जोन बर्तन रहिस ओला रात को ही धो दिए रहे हौं। तो अभी देख सकथो एतका कन बर्तन निकले हुए हे। तो जेतका कुछ रहिसे रिता के चाय नाश्ता के जेन बर्तन रहिसे ओमन ला साफ करे हौं। तो बस क्या, फिर बर्तन को धोते जाओ, धोते जाओ। अभी फिर खाना भी बनाना हे, जीतू जी के ऑफिस जाए के टाइम हो जाही। तो अब ओखरो हिसाब से खाना पीना बनाए लगही, नहीं तो फिर अभी नाश्ता करे रहेन, घर म रहितेन ना तो लेट से खाना बनतिस। लेकिन अभी का हे, ड्यूटी के टाइम के हिसाब से ही काम होथे। ओ बोलिस, मोला कॉल करे रहिस अभी कि मैं हा अपन गाड़ी ल बनवात हौं, तो जल्दी टाइम म खाना बना दे रहिबे, अइसे करके। तो बस मैं पहिली बर्तन के सफाई करत हौं, तब तक ओह आ गे रहिसे, पता नहीं गाड़ी ल बनवाइस कि नहीं, मैं पूछ भी नहीं पाए हौं। फोन करे रहिस त मोर मेर पूछिस हे कि का सब्जी बनाबे, अइसे करके। वैसे रात को हमन बात कर चुके रहेन कि का सब्जी बनही, लेकिन सुबह मोर से फिर पूछिस हे। कई बार होथे हमन ह ना कभी कभार सुबह का बनही, शाम को का बनही, अइसे कभी कभी बात कर लेथन, नहीं तो फिर तो तुरंत के तुरंत ही डिसाइड होथे कि का बनना हे, अइसे कोई प्लानिंग से नहीं बने। बस जोन सब्जी ल देख के मन लग गे, ओही ल बना लेथन, अइसे बात हे। तो भिंडी बनाहूँ खट्टा म कहिके कहे हौं, तो कोचई भी रखाए हेवय दू चार ठो, है ना, जो कि बहुत ही सुंदर, एकदम मस्त दिखत, ताज़ा ताज़ा। यही ला फिर मिक्स कर देबो भिंडी के साथ म। खट्टा वाले सब्जी एहू हरे और ओहू ह, तो दोनों ह मस्त खट्टा म बन जही। तो एला छील के कट करके मैं ह रखहूँ और जीतू जी आगे त अब ओहू ह हेल्प करही। तो अइसे म हमर टाइम भी एक साथ बीतही, दोनों कोई एक साथ बात भी कर सकत हन और बात भी हो जही और हमर काम भी होही, है ना। तो अइसे करके हेल्प करा देथे मोर और हम दोनों कोई बात भी कर लेथन। तो बर्तन धोए के बाद म मैं खाना चढ़ा दिए रहेंव। खाना चढ़ाए के बाद म सब्जी वगैरह ल निकाले रहेंव। तब तक एदे देखो खाना भी मोर बन चुके हे, पसा दिए हौं मैं साइड म। और जीतू जी ह सब्जी बनात हे, तो थोड़ा से भिंडी निकाल देबे कहे रहेंव, जो कि चिंटू के भी फेवरेट हे। और ओखर मैं बना दूँ भुंजिया ओखर स्कूल से आए के बाद म। तब तक अब जीतू जी हर एती सब्जी ल देखत हे, तो मैं ह ए मिर्चा ला आज तलहूँचे, काबर कि तले बर लेवाए रहे हौं अउ तले नहीं हौं। तो जीतू जी मोर पीछे पड़े हुए हे, जबकि खाए नहीं ना, अउ खाए नहीं ज़्यादा मिर्ची, लेकिन फिर भी वो मोर पीछे पड़े कि तैं तले नहीं हस मिर्ची ला, तलहूँ कहिके ले हस, तभे मैं नहीं लाऊँ। अइसे करत रहिस, मैं कहिथंव, "नहीं, आज एला तो तलहूँचे," अइसे करके। तो फिर मैं ह मिर्ची ल कट करके रख दिए हौं और जीतू जी ह अब देखबे कहिके ओह चल दिए हे, नहाहूँ कहिके, लेकिन मोबाइल देखत बइठे हे। तो बीच बीच म ओहू आके देखत हे, मोला देखे ल कहे, ओकर बावजूद भी वो आके देखत हे। और एती ओर भिंडी ल डाल चुके हे ओह। तो अब मैं का करहूँ, ठीक हे, तब तैं ओती ल देखत हस, त फिर मैं एती ल देख लेथंव। अइसे करके, मतलब, ओहू बीच म आके देखत हे और मैं भी। तो एमा सिर्फ एक के हाथ नहीं हे, हमर दोनों के हाथ हे ए काम म। तो फिर मैं ह ओती तो भूंजे म टाइम लगही ना, सब्जी ल पहिली कोचई ल भूंजे हन, ओखर बाद फिर भिंडी ला डाल के भूंजत हन, तो फिर भूंजे म टाइम लगथे। तब तक मैं ह ए मेर के बिस्तर ला आज चेंज करत हौं। आज अच्छा खासा धूप निकले हे, जो कि बारिश वाला धूप हे, इतना चरचरात धूप हे आज, भयंकर टाइप के एकदम सुबह सुबह जेन धूप निकले हे तेन ह। तो मैं सोचत हौं कुछ वाले धूप रहे, कपड़ा बर फायदेमंद हे, कपड़ा सुखाए बर, अइसे करके कुछ समय से धोए नहीं रहे हव ये चादर ला, काबर कि डेली के डेली ही पानी गिरत हे, तो कपड़ा सुखाए नहीं, सुखोए के ही परेशानी हो जाथे ओखर वजह से। तो फिर अभी चेंज कर दिए हव और धोने वाला हव चादर मन ला। तो मैं सोचेंव कि ये टेबल ला भी अभी जमा लेथव कपड़ा मन ला। वैसे तो घड़ी के घड़ी रखे, लेकिन ना एक आध दू ठो कपड़ा मन ला निकालबे तहन खराब दिखे लगथे। अति चिंटू के सब सामान मन फेंकाए फेंकाए, एखर बर शौक म मैं ह दो तीन ठो बैग ले डरे हव, दो तीन ठो कंपास बॉक्स ले डरे हव, सब ला खराब कर देथे। पेन म खेल खेल के पूरा स्याही ला बिखेर दिए हे और दो तीन ठो कलर के पूरा धज्जी बिगाड़ रहे हे। कुछ न कुछ, कुछ न कुछ करतेच रहिथे। वैसे खैर ओखर गलती नहीं हे, लइका मन करथेच ओ काम ला, है ना। तो फिर बस का हे, दाई ददा मन चिड़चिड़ात रहिथे, करत रहिथे। ठीक भी हे भाई, बचपना हे, कोकरो बचपना ल छीनना भी नहीं चाहिए। लेकिन लइका मन थोड़ा सा बदमाशी करथे, तो एती बर मैं ह एती के काम ला भी करे हव और सब्जी ला भी देख लिए हव, सब्जी हो चुके हे। तो मैं ह जीतू जी बर खाना निकाल दिए हव और नहाए ल गे हे तब तक। तो खाना ठंडा हो जाथे ना, तो ठीक रहिथे, नहीं तो फिर अभी जस्ट लाइट भी बंद हो गए हे। लाइट भी बंद और खाना गरम गरम, तो एकदम गर्मी वाला हे, पसनिया जाथे बहुत जल्दी, तो ना ठंडा कर दिए रहे हव। और फिर सब्जी वाले कढ़ाई ला, सब्जी ल रिता के फिर वही एला धो के, कढ़ैया ल धो के फिर मैं ह एमा मिर्ची ला तले बर डाल दिए हव, और जो कि बहुत खरखरात हे। और इतना धूप आत रहिस हे खिड़की से, तो खिड़की ला मैं थोड़ा सा ना बंद कर दिए हव। और अभी आप मन ला मोबाइल में भी दिखत होही, जेन धूप आत हे तेन ह, है ना। गर्मी के दिन में तो हालत बेंड हो जाही, वैसे भी ऊपर के रूम में और किचन में तो अउ बहुत गर्मी। तो एक ठो नींबू ले लिए हव मैं ह और मिर्चा थोड़ा से तल लिए हव, ओखर बाद फिर नमक ला डालत हव। नमक डाले के बाद अउ ज़्यादा खरखराथे, तो नमक ला लास्ट में डालत हव। ओखर बाद फिर नींबू ल निचोड़ के रख लेथव, एकर जेन बीज हे ओला निकाल लेथव। ओकर बाद फिर जेन नींबू के रस हे ओला हमन डाल देबो मिर्ची म, और मिर्ची म डाले के बाद ओला फिर थोड़ा से और तल लेबो। ओखर बाद फिर बन गे हमर तले वाले मिर्ची ह। तो चलो जीतू जी ला एक ठो दे के आथन, और आज खट्टा सब्जी के साथ मजा ही आ जाही। तो लाला ला स्कूल से लाए के बाद म मैं ओखर बैग चेक करथव, टिफिन चेक करथव। तो चलो देखथन एखर टिफिन ला। वो मोला रास्ता में ही बता दिए रहिस हे कि आज मैंने नहीं खाया है, घर में आराम से खाऊंगा करके, ऐसे कहाथे। और घर से खा के गे रहिस त एला भूख नहीं लगिस होही, तो अब यही फिर से खाहूँ कहिके कहाथे, एकर मतलब अभी ये खाना नहीं खावय। तो संगवारी हो, अभी मैं स्कूल से आ चुके हव और पसीना पोंछे के बाद भी कतना पसीना आत। तो अभी मैं ह लाडो ला स्कूल से लेके आए हव, तो अपन टिफिन ला खाली करके नहीं लाए हे, घर में खाहूँ कहिके, नहीं खाए हव कहाथे। तो मिर्ची ला मैं तल लिए हव, वही खाली करके रख दे रही हव। अब ओह खाना खाही, उतना टाइम ओखर बर मैं ह भिंडी ला बनाहूँ। ये देखो, धूप पड़ चुके हे, एमा आलू डाल के ना बना दूँ। बिटिया बर अभी सब्जी बनाए लगही, थोड़ा से हे सब्जी, तो बड़े कढ़ैया में नहीं बनाओ, छोटे कढ़ैया में ही बनाहूँ। तो धो मांज के रख दे रही हूँ ना, तो बनाए के टाइम फटाक से बना लूँ। तो मैं मिर्चा ल रिता के रखत हूँ और देखो फिर ओतके कन बर्तन निकल गे। घर के बूता करैया मन के काम कभी खत्म नहीं होय संगवारी हो। देख सकथो फिर से ओतके कन बर्तन निकल गे, जितका कन मैं सुबह नाश्ता के बर्तन धोए हूँ, एक खाना बनाए तेन बर्तन, और फिर देखो डेचकी कढ़ैया मन बच जही। एमा हे खाना, एमा हे सब्जी। तो संगवारी हो, चिंटू तो अभी खाए नहीं और मैं जात हूँ अभी कपड़ा धो के नहाहूँ। आजकल ना चिंटू के जल्दी छुट्टी हो जाथे तो टाइम नहीं मिला नहाए के। अगर मैं नहाए ल बैठूँ तो चिंटू लाए में टाइम हो जाही, ओखर वजह से। तो अभी मैं जात हूँ, नहाने वाला हूँ। तो ठीक है संगवारी हो, फिर आज के वीडियो बस यहीं तक है। आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।